हे सींगार आहे मुस्तफ़ा शान में चकोर पखियां चंड ते आश उन खे थो चए सुगड़ थो सम्झाए तूं अहिड़ी मोहबत हज़ूर सां रख चकोर चंड मूं छा थींदी त सारायाम सचो धणी जंहिंजो जो ही जहान पैदा कई पंहिंजे नूर मूं ऐं सूबो बि सुल्तान जेको करे इतायत त उन्हनि जी सो आहे जुंग जवान पर चकोर तोखे थो चवां ॿुध अदा ई उनवान त चाह रखियो तो चंड सां की मन घणो मस्तान रातियां ॾींहां रूह खे कई प्रीत परेशान पर हितां त फल न मिलंदो ई फ़ाइदो ऐं धरे ॾिस तूं ध्यानु अहिड़ी त हुब रख तूं हो तसां जेको आहे सूरत जो सुबहान ही त बेवार संजो वारस आहे ज़ैफ़न जो त ज़मान ॿियो मख न मूर लिङनि ते वेह इहो आहे नूरीअ जो निशान ऐं सिज चंड जे सोझरे में पाछो थिए न पिरान हुसन जंहिंजो हूरान ॾिसी आहिनि उभियूं मंझि आसमान आयो दिलबर संदे दर ते छॾे शाही सिलेमान ईसा चोथें अर्श ते बीठो दर्शन लइ दरबान 18 वरिह अलाह सां कई महफ़िल वॾे मान लौलाक लमा ख़लक़तुल अफ़लाक जो अथसि मालिक महिरबान रखंदो उम्मत ते एहसान अजीब असांजो एजाज़ चए